अरे उठवा तोहार जैसे कि भोर के किरनिया कि अखिया में प्यार के अरे समय बा दुनिया कि बिंदिया बुझाना इसे जैसे चांद सजोले बारे भगवान बड़े फुर्सत से तोहरा के बनौले बारे। हमने की कहा ये लोग कहता तू हमार जान हो अरे तू ही परान हो लल्ली कहाँ गई लड़की तू हमार जान हो अरे तू ही परान हो कहो तो काट के हम दे दी करे। और देखिए भाव देखिए अगर ब्लेड चाकू करे तबे फाड़ देते लोग कि कहो तो काट के हम दे दी करे जा तू कुछ करिए करे जा ले जा अगर हम फेंक दी हो ले जाके ले जाके अगर हम फेंक दी हो ले जाके अगर हम फेंक दी हो ले जाके कहीं ना मारे लागो हो। आप लोग तो नैया डोले सुनले बानी आ ओकर तू गईले रही हम ओमे गईले रही कि नदिया के बीचे जैसे नैया डोले वो सही मोर सैया डोले है ठीक। लेकिन ओकर तू कौन भी गाना एगो हिट हो जाला त आदमी ओकर दूसरा वर्जन गावेला त गईले रही एगो गाना हाँ कि बाहर निकलल पेटो तो गोट हो गईले अरे पहिले रहले काजू अखरोट हो गईले। एक सेकंड अखरोट आप लोग समझता नहीं ना काजू तो बहुत लोग खैले हो लेकिन अखरोट एने ओमन के बिया निकालिए के मिलेला भोजपुरी में बोला था ओकर ओरिजिनल जौन होला भैया बड़ा बहुत टाइट होला और गोल गोल रहेला भैया सीधे कश्मीर में मिलेला ओइ जा एने लोग ओकरा के फोड़ के ओकर बिया खाली पैक करके बेचेला। तो वही तरह उनका राजा जी भइल बने कैसे कि पहिले रहले काजू अरे अखरोट हो गईले अब तो कि नैयो ना डोले सैयो अरे मोट हो गईले कि बाहर निकलल पेटो तो मोट हो गईले। पहिले रहले काजू
का तरी कैसे कैसे कि डोले ना पलाई ना पलंग हाय हाय हरे रामा हो रामा एगो समस्या रही तब न हां कि सुतलो ना बने उनका संग हरे रामा हो रामा कि डोले ना पलाई ना पलंग हरे रामा हो रामा करी कौन हम पैया हो करी कौन हम पैया हो अच्छा लाई कौन दवैया हो कि पकड़ ले जिम करवैया हो दुबरास मोर बलमा विजैया हो अभी ढेर मोट होखलो गुनाह बा ढेर पातर रहलो गुनाह बा भैया मीडियम रहो मीडियम में ओकरा खातिर ढेर लोग मोटो हो जाता तुरंत जिम ज्वाइन कर लेता हां जोन पहले मेहनत कुदारी लोग चला के करत रहला आजकल वे मेहनत आदमी जिम में करता कि डोले ना पलाई ना पलो अरे रामा हो रामा कि पहिले रहले हहका अरे अब चकरोट हो गइले ए माई रे कि पहिले रहले हहका चकरोट हो गइले नइयो ना ढोले सइयो मोट हो मजा आइल भैया। फिलहाल में